अस्सलाम वालेकुम नाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सीरियल गुलाम जी वॾी अपडेट्स तव्हां सां शेयर कंदा हलूं। दोस्तों अचण वारे एपिसोड में हिकिड़ो कमु तव्हां ॾिसंदो जॾहिं हैदर वेंदो राज़नि वारनि सां मिलण लाइ मंसूर खान जी सचाई बयानु करण लाइ। हैदर वारनि जी ॻाल्हियूं ॿुधंदा ई कोन राज़नि वारा, छो त उते छोकिरी भॻल हूंदी आहे ककर जी भेण, उन्हनि खे अॻे बाहि हूंदी आहे ऐं जुमो चई छॾींदो आहे, मौलू चई छॾींदो आहे जुमो मंसूर खान जे ॻोठ ॾांहुं वियो मां ॾिठो, यानी हू भाउ खे भड़काए छॾींदो आहे। राज़नि वारनि खे इहा पक हूंदी आहे त जुमो एॾां वियो, छोकिरी एॾां भॼी वई, यानी इहो मंसूर खान जा कम आहिनि, हू इन जे बदिले में असां केस खां हथु खणणु चाहे थो। अहिड़े हिसाब सां हैदर जी ॻाल्हि ॿुधंदा ई कोन, हैदर खे मुटाए छॾींदा। हैदर चवंदो बाबा असांखे ख़बर चार न आहे, कहिड़ी ॻाल्हि था कयो। ऐं राज़नि वारा चवंदा इहो तो वारो जेको वॾेरो मंसूर खान आहे इहो फाही चाढ़ींदासीं, असां केस खां हथु न खणंदासीं, इन खे मारींदासीं वग़ैरह वग़ैरह। ऐं हैदर मतिलबु हिकिड़ो मायूस थी उतां मोटी वेंदो ऐं वञी पंहिंजी साइण खे ॿुधाईंदो ऐं मंसूर खान खे ॿुधाईंदो हीउ कमु हीअं थी वियो आहे। ऐं उहे वरी अञा परेशान थींदा, हीअ वरी छोकिरी कहिड़ो क़दम खयों। होॾों सोडल खे मौक़ो मिली वेंदो, उहो वरी अली खान खे छॾाइण में कामयाबु थी वेंदो ऐं मुराद जी कोशिशि आहे त गुल परी खे बि मां छॾायां बाद में। ऐं राज़नि वारा कमज़ोर थी चुका आहिनि फ़िलहालु वक़्ती तौरु, उन्हनि जो ज़हन मटिजी वियो आहे, उहो ककर जी भेण खे ॻोल्हण में मसरूफ़ आहिनि। असांखे ॾींदा इजाज़त, लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा असांजे हिन यूट्यूब चैनल खे।